हई बताओ हो साला खेत कहिया पटैलन स आ काले कहल रहन से कि पैसा दे हो साला कोनो पैसा ना चो पा लिया साला कहिए कोदई पटैलन स आज ले धान पटावा करन स कहल से कि पैसा मालिक चो पा जाए कोनो पैसा ना देवन स लागत हमरे तगादा में निकले के पड़ी का देनी साला लागत सोबन के एको डेरे लगा देनी कर्जा हो गइल। ओह नो तन देखी कापी तो कोना के कतना कतना तगादा भइल बा। अरे बा होय देखो लिस्ट ए बुझाता कि साला 1 करोड़ रुपया का देनी हो जाए आ जामा। अरे बाप रे बाप होय देखो जामा हई मंगरू यादव खेत पटोले बारन 100 बीघा जामा कइले बा 51 रुपया। हई देखो हई दिनेश्वर महतो हई खेत बाई कर कता ना हई 1.5 एकड़ हई जामा कइले बारन 11 रुपया। हई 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 विनोद पाल ई खेत पटोले बारन 200 बीघा हई जामा कइले बारन कता ना 1000 रुपया। हई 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 बलेश्वर महतो हई खेत पटोले बारन 500 बीघा जामा कइले बारन 51 रुपया। प्रणाम भाई का मार मोर दे के रही भचर भचर कइले बड़ो हाय। हई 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 सुनील यादव हई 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 खेत पटोले बारन 50 बीघा ना सुन बा हमार बतिया का इनका पे कागजा बा 3,69,000 जामा कइले बारन 50 रुपया। हमार बतिया ना सुन हई हई ढिढोड़ा बा ई साला लागत पैसा ले कहां भागी और का दुनी 300 बीघा खेत पटोले बा। अरे का महाराज रो तुम कइले बनिया के बैठी ना से दाव कि हिसाब मत होई बा मोर तू जो भाई के तब खाली हिसाब हिसाब। अरे रुका बैठो ना अरे पटो मत भाई हमार हिसाब कर ले तो हुआई बटुए। हई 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 बीरा या तो इनकर पटोले बारे खेत 100 बीघा पैसा भइल इनकर 36,69,000 पैसा जे जामा कइले बजावाने 1000 रुपया सब साला भर से कमाई फसल बटुए ना सुन बा। अरे का म तोहरा के तुम कइले बा देखत रह कि एको का हिसाब जो होइल बटुए मत का के हिसाब जोड़ो तरत तू। अरे पौनवट है भाई हई हां आता पौनवट बाकी बा तो हम जाई। अरे बैठो ना बैठो रुको बताइयो तो हमारे हिसाब का जो ले दो। हई मोंटू शर्मा ई खेत पटोले बार 50 बीघा पैसा बाकी बा 2,29,50 रुपया जामा कइले बा 51। सुन ना तो दो चुनौती खंड बनाई। अरे काम हो तू माथा छोट बधा दे के पनोट बाकी बारी से एको हिसाब करो मोर दरतार हिसाब देखे खातिर हम। अच्छा तू ही बोल तू तो का कहता रह बोलो तो पहले बात सुन ले ना मने तोहरे हिसाब देखत रही कॉल ना बोलो हम हिसाब बात नहीं बोलो का कहत का के हिसाब कर तर मार। अरे पनोट हो भाई बाकी बटुए देखो को काले कोनो से पहुंचाओ का 2-3 लाख एको पनोट बाकी बटुए 2-3 लाख। हां महाराज ई तो 2-3 लाख पनोट बाकी बा। हां आ का कइले रह। अरे खेत पटोइले रही खेत पटैले हां कोनो के 50 बीघा कोनो के 100 बीघा कोनो के 500 बीघा ओकर पैसा बाकी बा। तो ई पटवन के पैसा बाकी हो। हां तो चापा कल से का पटैले रह तो डाटा तोरा काहे मोर चापा को से पाटी इतना खेत हां तो का बोरिंग से पटैले हो खबर। हां बोरी से पाटी हां सुनो बताओ तन तारा कहो हो जोन 2019 में पढ़ावा आई रहे नु 19 में बाढ़वा जो आई रहे। हां जोन 19 में तोहरा पढ़ावा नहीं रहे हां हां आई रहे ओकरे हमने तारा का कोई अपन 1 कट्ठा के जमीन में अच्छा ओ पनिया के रोक लेले बानी हां चारों पाटी से बांध देले बानी अच्छा आ उहे खोली लेनु सब कोई के पनवट होखेला। मने 2019 में जोन गंगा जी के बाढ़ आई रहे हां तो तू 1 कट्ठा में गंगा जी के रोक के रख लेले बड़। हां ओकरा के रोक के रख लेले बानी अच्छा आ वही से तू मैं लोग के खेत हां पटा वही सब कोई के खेत पटाइला वही से पटावे लो। हां आ
आ वो करे पनवट के वो पैसा करे बाकी बा पैसा बाकी बाता ना तो मत देता निमन बिजनेस चलत है ना बढ़िया बिजनेस बा उहे लो हिसाब करता नहीं साच बोलत रह सही बोलते हैं चलो दिखाए तन तरह के और विश्वास नहीं के तो ना ना देखइबो काहे के तो करे हिसाब करत रह वो ना करे बाकी बा होता 70-80 लाख रुपए बाकी हो गइल खाली खाता ना बाकी छोड़ दे अरे बोलो 15 तो बारिश हो एक मिनट रुको तनी हम कोना बात बतिया नहीं दर्द सताए बुरा हाल रहे। हाँ जी नमस्ते नमस्ते हाँ हाँ बोलिए हाँ भैया देखिए माल ऐसे नहीं भेज सकते हैं पहले का जो पैसा ड्यूज है आपके पास 30,000 रुपया वो वाला पहले पहले भेज दीजिए हाँ इसके बाद में जितना आपको माल चाहिए मिल जाएगा ना तो हम 1-2 गाड़ी माल नहीं भेजेंगे कम से कम 50 गाड़ी का होगा डीलिंग में नहीं होगा हाँ तो इसी का आपका 1,500 हो जाएगा आपका हम सोचते हैं देखते हैं 80-90 हजार करोड़ हो जाएगा 50 गाड़ी माल जब लीजिएगा तो उसका पैसा चार्ज देना पड़ेगा ना आपको हाँ पैसा जो भी चाहिए वो कैश चाहिए हाँ भिजवा दीजिए माल भिजवा देंगे कोई दिक्कत नहीं है हाँ जी अभी कॉल है ना 50 गाड़ी भिजवाया है कलकत्ता ठीक है हाँ 25 दिन के बाद माल पहुंचेगा ठीक है ओके अरे हाँ भाई तो बोला क्या कहत रहो अरे काठी के बिजनेस कर लगी है 50 गाड़ी 30 करोड़ के डील करता रहो नहीं खा जाना ना हम तो देखे जानो हो जाएगो बधरिया में जहाँ सरकारी बोरिंगवा चलत रहे स्टेट बोरिंगवा अच्छा हो जा हाँ अब तो घड़ी चलत नहीं थे ना आए भले को चलो उहे जब भस गइलू तो देखनी को ओकर मौगार कोई नहीं के ऊपर के कब्जा पलनी 1 डिसमिल में रहे आ ऊपर के कब्जा क के 200 फीट लंबाई जानलो 200 फीट लंबाई या 200 फीट चौड़ाई अब 500 फीट गहराई तो पहले ओकरा के कटवैनी आ कटवैला के बाद में एकदम इनार नियन गोल हो गई जानलो आ एगो हमारा दुआरवा के सटले 3 बरिस पुराना 3 बरिस हाथाना मोटहन समझ लिहन के एगो महुआ के सिली रहे 550 फीट लंबा नलो वो करे के कटवा के आ वही इनारवा में डलवा देनी तो हो गई एकदम तेल पेरे वाला मशीन हो गई तो अब क्या करी अब ओकरा में काम अब वजह से काम हमारे चालू हो गई अब ओकरा में 1 बोरी तेलहन जब डाला लनू आ ये खाली महुआ के सिलिया के जब ध के हे आदि तक पहुंच के जब हो कोना पर दिया सर तो 1 बोरी तेलहन से समझ कि इनार एकदम तेल से लाभालभ भर जाले आ उहे जोन बाटे नु बस लेबर लागल बड़ स टीना ले के खाड़ बड़ स डुबैया स गाड़ी में ले जाके लदियो अरे हमरा ई बताओ आ गाड़ी में ले जाके लदियो वो करे माल के डील करत रहनी अच्छा ई बताओ हां तू ले रे बारा सरकारी जमीन हां हैं ओकर लंबाई बा 200 फीट चौड़ाई बा 200 फीट आ गहराई कितना बा 500 फीट गहराई बा 500 फीट हाँ 500 फीट आ एगो 600 फीट के मोटा 550 फीट 550 फीट झूठ ना बोली हाँ 550 फीट के बनवैले बना सिली बाटे महुआ के तो वो 3 साल पुराना हटे अरे बे साला होइए मोटा वही में डालले बा आ वही में डालवा देले आ एक एथी तेल एक जरकिन तेथी डालला एक बोरी एक बोल डाललो एक बोरी है हां आ वो हिलावलो सो हां तो वही में से एक ना तेल आवेला हमारा के पूर्वक समझले बा हैं भाई क्या करत रह तू मरबर बका हमारा के पूर्वक समझता रहो हैं हमारा ई बात तू दिमाग चाटे दिमाग हम चाटो बनी हाय दादी चपलवा नु बस सब दिमागे खुल जाए तो मर्द तो ही छोड़ पहले मरबो और बका अब ई बताव तू ना पागल समझले बड़ो तारे तू हमरा के पागल का समझले बड़ो का हां बोलो तो
मने तहार 2019 में जौन बाढ़ है तो एक कट्ठा में रोक लेलो। हाँ। आ वही से मोय लोग के पटावत रहो। हाँ, हम पटावत तो जब हनी। एक कट्ठा में गंगा जी रोक के मोय लोग के खेत पटावत रहो तो हम एक डिसमिल में ओतना के वो करा के इनार बनवा के हम ओकरा में तेल ना पेरवा सकिले एगो मोटहन सीली डलवा के। तो हमारा दिमाग चाट जीवे रे। तार हम दिमाग चाटो तनी भाग तो मारा लग भाग भागो तनी तो हो सवास में बोलो। हो सब सुन बोलो चल हम तुरंत दिखाए तनी तो चल हमू देखाए तनी चल हमू देखाए तनी ए जो तोहनी के दुआर पर कोन आवेला सोना रे साला ई गोजी लइका बानु ई तो साला हमार ई रोजी 2 मिनट हमार साला दिमागे पलट दी बुझाता साला पागल कर दी साला एक से लइका बानस हम तो कहीं कि हमिए बानी ई तो हमरो से 20 बटुए अगर ई तो कोनो कमजोर दिल लगी कहिनु तो को तो साला के हार्ट अटैक हो जाए साला निमोनिया आदमी के पागल कर दी बाने भाई एक से आदमी ये धरती पे भाजे वाला बाप रे बाप ये हमरो से 20 बावन सौ। नमस्कार भैया हम आप लोगों के गोर छू के गोर लगा तनी ये हमारे दोस्त सरवण बाबा के नाम से प्रसिद्ध बा। अगर ये वीडियो आप लोगों को अच्छा लगा लगे तो लाइक कमेंट शेयर कर बहुत जरूरी बा। जैसे कि बहुत एकर मांग होत रहल ढेर दिन हो गए ये वाला चैनल पर डाले खातिर भेज भी हम के प्रयास करी कुछ देख ली कॉमेडी फेंक ये बना के पनवट के जरूरत पड़ी नु तो एकरा से भेंट कल हम सब। जय हिंद जय भारत।